क्या बोल कह फोटो नहीं खिंचवार सीधा वीडियो बनौचे आर भी पदरटा बस छड़ जो है सीधा टुटुब ने हाँ अंता अंता बोलू छे संता संता बोलू छे बोले छड़ दो हाँ देखो आज के होए रे इतुन साग वाला उठा अंता बोलू छे क्या बोलबे चलो बाकी आड़े के देरी बोलू हाँ केते बोल दिला जे नहीं हुए बरबड़ी 100 अच्छे कि नहीं ना केते 170 दुई बेगटा गोटे बेग कलिया 200 दे खुला कलिया ने आर काय न कल कर बोली गोटे बेग के 70 दुई बेगटा गोटे बेग खुला कली गोटे बेग छोड़ दी जा यार के आपके देखा जेने बाटे जो अंता का को जो आ काट के रखबो लागते बरे मोह के जेरमी देबा नियो आइदरे में दिल्ली गोटे बेग कली बिजरा घुसी रेला से साइड में है कि घुसी रेला से बिजरा किल्ली ने बोला एक नंबर 8 केजी 9 केजी बाहर लावा माल अच्छे हो तुम टेको टेकी देखो देखला तो जना पड़े माल भर दिली ना मुझे जो यार नहीं जोगे मुझे तिल गोटे देखो के नवार लोग उठ के मुझे तो नहीं बोलो तो नवार लोग उठ के रखे दो जा आगे मोर पार्टनर उठ के कोई दो चना कोई दियो हो यो जा खोसरे से नहीं भला से जो आपकी बार नला रे कथा गुटे बार नला रे मुना आनले ना केते लखा लोनी आनबो का 170 बोलु छे कार लोनी दुईटा बेग के गोटे बेग करी छे दुईटा बेग गोटे बेग करी छे 12 के जगह नमस्कार क्या गोटे बेग दुईटा बेग बड़ा सर टका लगा सुधा लगा
ভেজা আছে কে ভেজা নেই না ফুল আছে ফুল আছে খালি ভেজা দিছে আর তুমি নি দেব নাই গোটে দিয়া হলা নাই উল্লাটা কেনি দেব তো নাই দেব কেতে যে হ্যাঁ কেতে 400 ওসব কথা মোর জীবন তক দিলে কাম বলছু কে নাই কে এটা মত দিও নাই কে ধন্যো এটা 400 করে দুই ভার আছে मारे नली नहीं देखो 9 14 के जी 400 कुड़े हाँ আর এই ফিজিল্লাটা নেই তো আমার তো ফুল সাবান দাও বলতো নেবার লোক আর গোটে দিন যুগবার তোমাকে নাই মোর গ্যারাজ ছিল মোর ব্যালেন্স নাই যে কি বেল যুগুছে আমি সে লোক ধীরে লেট করলে পয়সা দিয়া কি নেই হ্যাঁ হয় আমি ইন 9 বজে তো ছেড়ে বুয়ার কাম করি আর 9 বজা পতাকে থেবার লাগে আর কা এনকে রাতের 3 বজা মধ্যে আর বরং নেই গেছে 10 জায়গা 10 के পৌঁছে দেবো আর পলাম ইন 9 বজলে जो 11 বাজলে আর বুয়ার কাম করি সাড়ে খেতর কাম বে তো করবার আছে খেতর কাম করবার আছে না গোটে ভার আছে না तरकारी बना खाली किलो सोना घेरले मोटा किधरे वाटा ना गाड़ी तो করলা কেতে করলা কেতে করলা করলা মোটা কেতে चल धरने के केते हो काकड़ी केते बस्ता आवडे समलो जगह पहला बोला नहीं पा रहा बस्ता आवडे समलो जगह खाली आने जो है ट्रैक्टर उससे चिंता लगा मांगो ना तो बुरी है बाकी तो उतरे ही नहीं पा रहा मुई नबार लोग नहीं से अंति जाते ना ओके क्या हो डाल केते जे 300 ए लमटे पे ए लम टाकाटा हो मुने ने टका 300 देबो नि 40 ना
আবার ছেলে দুর্কুটা করলে ইয়াড়ে খাই দেখো তো ধুরকুটা কর না ধুরকুটা করি কুটকুটা করি তোমার পেট থেকে দেখাও না বল দিছে ঠিক আছে স্যার মোটর গাড়ি দাম হলি সরাবা বাগান কেতে কেতে কেনটা এটা এটা কি এটা এটা কেতে আর এটা কেতে এটা 3 আর এটা 2 আরে মোড়া ওটা একটা 50 ঠিক আছে খাইবার লাই পুরা বোতল আছে না হ্যাঁ বতর আছে বাবা কালিয়ার ভঞ্জা মোলা নানা দেখছিলা মালা লয়ার মাত্র আর গরিব বলে গোটে ঠেঙ্গা কম করে মাল দিলে তো ফ্যানি চলবে কালিয়ার ভঞ্জা রায়পুর নেলে পরে আর একটা মোলা मिर्जा टमाटा है হয়